राम राम सारी बण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी सुनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो सारे, मौज जोग में? तो टेम हो गया 9:30 बजे का और मेहंदी ला ली आज, सिर धो लिया, नहा लिए, बखत बखत करीब जावांगे मंदिर में। और वानू जा ली स्कूल में। अर हम एकादशी बरती है, आखिरी व्रत है आज, बस फिर तो शनिवार की तो पणवासी हो जाएगी, चौथा सै यो। तो सी जावां बस, सोमवार सोमवार नै जाके आया करां हां मंदिर में, बाकी दिनां फिर टाल। और हो जाएंगे सारे ये सोमवार के, एक दिन शिवरात्रि हो गया था, मन्नै इबकै नहीं करे, ना सोमवार करे, ना शिवरात्रि करी, बस इस दिन और शिवरात्रि वाले दिन भी ले सींज आई थी, सींज आया करां हां, यो इतना ही करां हां बस। मौसम हो रहा जम्मा घुट्या घुट्या हा, इबकै बारिश भी रांद काट रही है जम्मा कसूती। तो चलो भाजे भाजे चलते हैं, वार होगी है, फिर आके तक ड्यूटी पर भी जाना, तो लेट ना हो जावां। फिर भाई मंदिर में चल पड़े थे मैं अर ताक्षी, और आज आखिरी सोमवार था, तो भीड़ सी थी थोड़ी सी। भीड़ के हिसाब में तो भीड़ नहीं कहवांगे, लेकिन मंदिर छोटा है ना यो, ज्यां म्हारे चोखी भीड़ मानी जा, या है मतलब 5-10 माणसां की, और बणे भी के है, एक आदमी बड़ सके भीतर, दो बड़ ज्यां, घणे बड़ों तो, और एक आधा ऐसी पलाथी मार के बैठ ज्यां हैं, अक आधा आधा घंटा एक आदमी ले ले है। तो के तो इसका कर ले इस बात का, के ना बोल सके, ना कुछ कर सके न। और हिताक्षी तो उरान के जाके न, 9:45 का टेम हो रहा था, 10 बजे पर ड्यूटी जाना था। तो बस चढ़ा के जल, मखा जल चढ़ा दे बेटा, एक लोटा जल मांगे है शिव जी तो, और यो ही बतेरा मखा इसका दर पर आगे न, तो यो आपस सुन लेगा और सारी बात तो। जोत अपनी आड़ बाहर ला दे मखा, जोत फिर आड़ ला दी थी। आ फिर अपना दे के भी आड़े सूरज ने पानी, और फिर अपने घरां आ गए थे। बखत भी कोन जाया जांदा, और फिर वारी भी ड्यूटी का टेम हो जानी हो की दिक्कत बने जा है। चलो मखा पहुँच गए इसका दर पर, फिर आके ले कुछ खा पी के अपना हिताक्षी चली गई, और मैं फिर काम करया एक आधा, और फिर वीडियो बनान बैठी। मंदिर में तै जाके आ लिए हां, और हिताक्षी कुछ अपना खा पी के केले क्याले जा ली है बैंक में। तो मैं मखा कुछ बात करनी थी, वीडियो तो कर ली थी शुरू तड़के, फिर कोन ध्यान थी, फिर इब याद आई, फिर फोन देखूं थे जब मखा भाई सांझ का नुकर की सोई थी, तड़के बूझूंगी मखा बात या। तो बात के है, रासा हो रहा मेरा जी ने के खामखा का ए। यो यूट्यूब पर जो टाइटल लिखां हां, यो हिंदी में लिखूं और इंग्लिश में आवे है। और पहले के बनी मेरे आन तो पहले मतलब देखां हां भाई, वो भी आगन आगन चलांदे जावां, जे भी दिख जा भी सारे ब्लॉगरां के घणखरयां के इंग्लिश में आवे टाइटल। तो मन्ने सोच्या भाई इंग्लिश में क्यां तै लिखण लाग गए सब, के बेरा मखा भाई बड्डे यूट्यूबर सैं, वो शुरू में उनके दिखन थे भाई, वो लिख दे हों भाई के मैं इस तरह और कुछ होंदा होगा भाई, फालतू व्यूज बजाते होंगे, तो अपना नहीं सोचूं इससे डाल के बेरा मखा क्यों लिखे हैं। फिर मखा इंग्लिश में नाम तो लिख दिया कर दे, वो पूरा ए, मतलब एक तो आप इंग्लिश के अक्षर लिखते हैं, अभी वो हिंदी के ढाल पढ़ सकां, वो पूरा इंग्लिश में ही आवे। के मैं पल्ला पढ़न मखा के लिख रख्या है, अगले को जानना। दो चार दिन देख्या नहीं हुए, दो चार दिन पाछे मेरी भी एक शॉर्ट वीडियो इंग्लिश में टाइटल पाया। मखा भाई उसका है, कपिल ने कर दिया हो। कपिल का धोरे भी सै भाई, हो जणू लॉगिन आईडी मेरी, उसने कर दिया होगा। मखा कोनी पूछी पाछी। फिर अगले दिन वीडियो वाले पर भी टाइटल इंग्लिश में आ गया। फिर मखा भाई यो के सौदा होया? कपिल ने कही बेरा नहीं, हिताक्षी ने देख्या बैंक में नीचे। बोल्या, "मम्मी, इंग्लिश में टाइटल क्यूकर लिखण लागी रे, यो भी पूरा?" भाई एक इंग्लिश के अक्षर तो जरूर लिख सकां, उसमें थोड़ा आवै, इतने थोड़े पढ़े लिखे हाँ। आके पूछी कि मम्मी न्यू क्यूकर के करण लाग गे? मखा बेबे बेरा कोनी, आप्पे हो रह्या मेरे गेल तो, यो के हो रह्या बेरा ना। देख मखा किमे कर इसनै, इंग्लिश का तो किसे कै पल्लै ना पड़ै किमे भी मखा। हिताक्षी नै करया तो उसने हिंदी में कर दिया। यूट्यूब का मतलब कुछ भी जो था किमे भी लिख्या होड़ा आवै, वो जो इंग्लिश का आया करता वो हिंदी में आवै, और मेरे में टाइटल भी हिंदी में दिखै। होगी अपणा ठीक बात मेरे हिसाब तै तो भाई, मखा चल इब हिंदी में लिखण लाग गे, हिंदी में जागा सब धोरै। फेर आगी डिम्पल बरत पै, तो डिम्पल बोली के मौसी यो के करण लाग गी? मखा के करण लाग गी? बोले इंग्लिश में टाइटल क्यूकर लिखण लाग गी तू? ए बेटी, मौसी किसी इंग्लिश में टाइटल लिखै थी? मखा कित तै इंग्लिश आवै थी, हिंदी में लिखूं थी अर मखा यो इंग्लिश में आ ज्या था। फेर इब कोनी लिखदी, मखा इब ठीक कर दिया हिताक्षी नै, इब हिंदी में लिखूं अर हिंदी में आवै है। बोल्या अच्छा। बोल्या खोल के नै अपणा दिखाया, देख बोल्या यो इंग्लिश में रह्या। मखा ए न्यू क्यूकर? बोल्या इंग्लिश में आवै है मेरे तो यो। अर हिताक्षी का खोल के देख्या, उसका भी इंग्लिश में पाया, बोले तो सबका इंग्लिश में है। मैं तो मखा मेरा मेरा देख के राजी हो रही हूँ, भई ठीक है, हिंदी में जाण लाग गया। बोल्या ना, इसमें कोनी जा रह्या, किमे बूझ कपिल पै कर। कपिल आया, अगले इस पै, गलड़ा इस पै आया था संडे पै, सैटरडे पै। मैं बोली भाई मखा यो क्यूकर के सिस्टम हो रह्या बेरा ना, मेरे में तो आण लाग गया, औरां कै फेर इंग्लिश में जा है, देख किमे कर। उसनै भी अक्कल मार दी, बिना ही देखी करी, बोल्या जिस जिसके फोन इंग्लिश में है ना, उनका बोल्या सबका इंग्लिश में ही जागा। मखा ले न्यू होंदा कोई, फोन तो हिंदी में किसका पावैगा? जिस पै भी एंड्रॉयड फोन है तो वो सारे इंग्लिश में ही पावैंगे। ये तो मखा ले जाएगा तो। बोल्या हाँ। फेर बोलबाली रहगी। कल फेर फोन आया डिम्पल का, बोली मौसी मेरा याद ना रही बताणी, बोल्या हफ्ता सारा हो गया। पूसा का फोन आया था, बोल्या बेबे है मेरी, उसके लिए मौसी लागै, फेर हाण हाण के नाम लेके बोल्लै वा। अर बोल्या न्यू कहै थी के के करण लागी कमल, यो सारे बोल्या इंग्लिश में तो टाइटल लिखै है, कोई देख लिया करदे, बोल्या बेरा पाटै ना के लिख राख्या है। अर बोल्या बोलण भी इंग्लिश में लागी तो वा। बोल्या बेबे बोलदी तो कोनी, म्हारै तो बोल्या उसमें बोल्लै ज्यूकर अपणी हरियाणवी भाषा में, हाँ टाइटल जरूर इंग्लिश में आवै है। बोल्या मैं झूठ बोलूँ हूँ, बताण लाग रही, बोल्या मैं बहुत घणी देख्या करदी, म्हारै तो आड़ै बोल्या सब न्यू कह यो के करण लागी तेरी बेबे, के करण लागी, इंग्लिश में बोल्लै है, किमे पल्लै ना पड़दा। तो भाई बहुत रसम जैन फंस गया, तो के सिस्टम है, के नहीं है, यो क्यों हो रह्या है, यो क्यूकर ठीक होगा? देखो किसे नै जाण हो ना तो जरूर भी बताओ मन्नै, जरूर भी इस मुश्किल तै बाहर काढो। बाळक तो किमे ध्यान करदे नहीं है, देखदे नहीं है, किमे बेरा होया पाछै तो इन पै कह के भी करवा लूंगी। हिताक्षी नै तो था उसा कर दिया बेचारी नै। कपिल अपणा न्यू कह के चल्या गया, आगे न्यू न्यू बात सै। अर फेर टेम भी कड़ै हो, नौकरी पेशा करणिये बाळकां नै, तड़कै अपणा बणा की, नहा की, धो की, खा पी की लिकड़ै, सांझ कै फेर आवै, फेर अपणा वो ही, उसका तो न्यू मान ले ज्यूकर हर घर में काम हो सारा वो ही सै, वो भी करै बेचारा, अर भी अपणी ड्यूटी भी करै। तो साहिल कुछ बताया करै, नहीं करै है, तो फेर रहगी एकली। इब उसमें क्यूकर के बात बणै, किसे नै बेरा हो, कोई बाहण यूट्यूबर भी देखदी हो, तो भाई इस सोल्यूशन बताइयो इस चीज़ का जरूर भी, मन्नै बाहर काढ़ियो इस तै। टाइटल ताहीं खटा रह्या था, ठीक सै भाई, इंग्लिश में आ जा था, के करणा है ना बेरा पाटै, अगले नै भी के लिख राख्या तो वो बेरा वीडियो खोल्यां पाछै बेरा पट ज्या। और अगर इब बोलण भी इंग्लिश में लाग्गी तो फेर कुण देखैगा, किमे भी ना पल्लै पड़ैगा। मखा हाँ बेबे डिम्पल, बात तो ठीक है, मखा बहुत कम देखण लाग्गे, व्यूज तो कम आण लाग्गे, मखा न्यू सब का इंग्लिश जाण लाग्गी के, तो यो के सौदा होया, के दिक्कत सै, बताइयो किमे ना किमे। इब जाण नहीं क्याहें की भी, अर किमे हो के खड़्या हो ज्या है, तो राम जाणै भी यो के सिस्टम होया है मेरे गेल तो, अर क्यूकर इसका हल होगा, जरूर भी बताइयो कोई ना कोई, क्यूकर इस सौदा तै बाहर लिकड़ ल्यां। कह ले कोई एक आधी वीडियो भी देखूंगी, देखां उनमें किमे पल्लै पड़ैगा तो फेर किमे सुण सुण ल्यूंगी ना, मन्नै करणा कोनी आवै, बाळकां पर देखांगे करवा के, फेर किमे तम भी बताइयो कुछ, क्यूकर के सौदा है यो। कड़ै की आड़ै हिंदी को बोलणी आंदी ना, इंग्लिश में बना दिए यूट्यूब ने, के सिस्टम कर दिया, हिंदी के आधे अक्षर न्यू हो जा हैं, अक अपनी हरियाणवी आण लाग जा, उसमें न्यू ना बेरा लागे कि इसमें हिंदी का के बोलना। इस छोरी का गेल वो हिंदी बोलनी पड़े, मम्मी हरियाणवी मत बोल्या करो, या सारी सीखे, या सारी सीखे सै। भाई, हम तो इब अंग्रेज क्यूकर बणां? मखा जो अपनी भाषा थी, वा ए बोली जागी। मन्ने तो शुरू में यूट्यूब पर भी आए जब 6-7 साल हो गए जणू आई, तो जब भी न्यू कईयां ने कही कि भाई हरियाणवी बोल रहा है, हिंदी में ब्लॉग बनाया करे, तो बेबे मखा कोनी, अपने बस की बात कोनी। अपनी हिंदी बोलनी शुरू करांगे, हरियाणवी ने और भूल जावांगे। हरियाणवी बोलां सां उसमें आधी हरियाणवी आओगी, आधी हिंदी आओगी, गुआ चीची हो जाएगी। तो इसतै अच्छा अपनी यही ठीक है जो अपनी बोलण लाग रहे हाँ। कदे मखा बात बन जा, कौवा चल्या हंस की चाल, और अपनी भी भूल बैठ्या, तो मखा हिंदी हिंदी के चक्कर में फिर हरियाणवी भी ना रवे याद, ना बोलनी आवे, तो बेरा कोनी भी के कुछ सिस्टम सै। जरूर भी हंसी मजाक की बात नहीं है, जमा कती दिक्कत हो रही है इस बात के ऊपर, के बात सै के नहीं, जरूर बताइए और वीडियो ने एडिट कर दूँ और